नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के सामने फिर से एक नया वीडियो लेकर के आ गए हन। आप मन ला देखे बर मिलत हे नवा पुराना जम्मो कलाकार, साथे साथ में किसान भैया मन करा ले आप मन ला जो है रूबरू बात करात हन इंटरव्यू के माध्यम ले। आज हमन आ पहुँचे हन छत्तीसगढ़ी नाच पार्टी, जय माँ भैंसा दरहिन छत्तीसगढ़ी नाच पार्टी सोन के चिरैया, जेमन की बड़े जोकड़ के काम करत हें और बहुत ही हंसाए गुदगुदाए के काम करत हें। एमन के बहुत ही कम उम्र में एमन जो है अभी बड़े जोकड़ के काम ला निभात हें। तो आओ, एमन कहाँ रथें, कौन गांव के, काकर घर के, सब ला आप मन करा पूरा डिटेल में बात करबो। तो वीडियो में लास्ट तक बने रहू। चैनल में पहले बार आए तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो चलो चलथन, हमर जोन भैया यहाँ बैठे हैं, एमन से रूबरू बात करथन। और नमस्कार भैया जी। नमस्कार जी। आप मन के काय नाम हरे? मोर नाम तो ओरिजिनल नेम हर पवन है। हाँ। और सब जानथे कि मंगल सागर। मंगल सागर, आप मन ला, हाँ, जोकड़ में मंगल सागर नाम से ज्यादा प्रयास, हाँ, करथे, है ना? मंगल सागर, हाँ। अच्छा, मंगल सागर के नाम से। हाँ। आप मन ये जो जोकड़ के काम कब ले करत हो? ए, 2 साल, करीबन 2 साल होत हे। अच्छा। आप मन पूरा डिटेल बताओ ना, काकर घर का, काकर बेटा हो पूरा, तब तो हमला जानही ना। मोर नाम मंगल सागर, हाँ। मैं दुलार सागर, हाँ, के बेटा हूँ। आप मन ला एक बात बताऊँ, दुलार सागर जेला कि आप मन हमर पिछला वीडियो में देखे हो, गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी दुलार सागर के नाम से आप मन जो है वीडियो देखे हो, ओमन के छोटे बेटा, एमन जो बड़े जोकड़ के काम करत हें, भैंसा दरहा जोन गम्मत पार्टी हे तेमे। तो आओ एमन से रूबरू इंटरव्यू बात एमन के खुद मुँह ले सुनो, कहाँ के हैं, कैसे हैं, तेला एमन बतात हें। मोर गांव होत हे बीजाढोल, पंचायत कंदा डोंगर और थाना झारबंद, जिला होत हे बरगढ़। बरगढ़। आप मन देख सकत हो, उड़ीसा के निवासी हैं, लेकिन फिर भी शुद्ध छत्तीसगढ़ी भाषा में एमन जो है हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हें, साथे साथ एमन के गांव के नाम रोशन करत हें, है ना? आप मन जैसे उड़ीसा में रथो, तो उड़ीसा भाषा भी आत होही, है ना? हाँ, हाँ, उड़ीसा भाषा भी छत्तीसगढ़ी, बोलथन ना। छत्तीसगढ़ी भी, है ना? हाँ, छत्तीसगढ़ी, उड़िया। छत्तीसगढ़ी में कैसे आप मन आ गए? जैसे आप मन तो उड़ीसा का हो, है ना? बॉर्डर है ना। अच्छा। और पहले से तो बाबूजी मन सब चलते आत हे। हाँ, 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 हाँ। तभी ला देख देख के घर में तो छत्तीसगढ़ी ही बात चलत हे, हाँ, हाँ, हर समय। बस उड़ीसा के नाम है, बॉर्डर में रथे ना, हाँ, छत्तीसगढ़ी। बॉर्डर में रथे, एमन के नाम से ही छत्तीसगढ़ी, हाँ, मन के वही करत हे ना। तो आप मन के का उम्र ले आप मन जो है जोकड़ काम करे के चालू करे हो? उम्र 2 साल होत हे, अभी तो मतलब 27 चलत हे, यानी 25 के उम्र से है। हाँ। आप मन देख सकते हो, इतना कम उम्र में मतलब बहुत ही ऐसे कलाकार देखे बर आप मन ला मिलत हे। 27 साल के उम्र में अभी जो बड़े जोकड़ के काम करत हें, ऐसे ही कहीं कहीं जगह मतलब एकदम मुश्किल से, मैं तो कहता हूँ अभी तक हमन यूट्यूब में चैनल में करे हन जो अभी तक नहीं देखे हन, है ना? हाँ। तो आप मन ला कैसे लगथे कि जैसे जोकड़ के काम करथो भी, इतना दर्शक बीच में रथे और आप मन चल देथो? पहले तो एकदम डरात रहे। अच्छा। लेकिन अभी डर तो नहीं लागे, लेकिन पहले अभी का प्रेशर एक ठा माइंड में रथे। हाँ, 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 हाँ। हाँ, बड़े जोकड़ तो जानत हो आप मन। हाँ, हाँ, हाँ। एकदम प्रेशर रथे, काबर मैं एकदम खराब प्ले करिहौं, तो मोला तो नहीं जानत हे, हाँ, हाँ। लेकिन मोर बाबूजी ला सब जानत हे, हाँ। ओकरे इज्जत जाही। मैं अगर खराब प्ले करत हूँ मोर रोल ला, हाँ, हाँ। तो ओकरे इज्जत जाही। अच्छा करत हूँ, तो ओकर नाम बढ़े, आव बढ़े, ऐसे। तो एकदम प्रेशर रथे मोर ऊपर। अच्छा, आप मन के शुरुआत जैसे कौन प्रोग्राम, मतलब कौन गांव में आप मन दव जैसे बड़े जोकड़ के काम ला? हाँ, कुम्हारी, बसना के आसपास कुम्हारी हवे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बस कुम्हारी में पहले प्रोग्राम में, बड़का जोकड़ में। अच्छा, हाँ। पहले दे हो, है ना? हाँ। तो आप मन के पार्टी के मन का कहिन कि अच्छा जोकड़ काम करन सकही कि नहीं, सही, ऐसे बोलिन का? पहले तो मैं बस नाचत रहे। ऐसे का? ऐसे गाना वाना गा के। डांसर के काम करो कि मतलब हीरो के रोल करो? गम्मत में कभी नहीं नाचे हूँ डांसर, हीरो के काम पहले करे हूँ। हाँ, हाँ। लेकिन कैसे सोचिन अउ मोला बड़का जोकड़ दिन हे ओमन। अउ ओमन के आप मैं नहीं करूँ कि एक दिन करे हो। हाँ, हाँ, हाँ। फिर मैं तबला बजाए बर ही जा रहे हूँ पार्टी में, लेकिन मोला हीरो दे दिन ओमन। अच्छा। और मतलब तबला भी प्ले कर लेथो आप मन? तबला भी करथों। और पैड घलो बजा लेथों। तो मन देख, रामायण वामायण सब चलथे, सतरंगी मानस मंडल की बीजाढोल के नाम से चलाथों मैं। अच्छा, आप मन गायक हो का? कि नहीं, मैं तबला नाल बजाथों। त वही दिन से मोला उच मन विश्वास करने, पार्टी के मन सब कहिन, ते ही बड़का जोकड़ ला कर कहिके। हाँ, हाँ, अच्छा। हाँ। ऐसे तो छोटे जोकड़ कर कहिन, लेकिन छोटे जोकड़ अगर मैं करत हूँ तो हीरो नहीं है। त ज्यादा करके छोटे जोकड़ मोला अभी से कराए के ओमन के मन हरे। हाँ, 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 हाँ। छोटे जोकड़ में मतलब आप मन जचत होही, मतलब ओमन समझ गिन होही कि ये छोटे जोकड़ के लागे करके, है ना? हाँ। जैसे आप मन के ऊपर, जैसे आप मन के पिताजी टैलेंट हैं, ओकर से तो मतलब, बोलथे ना कि बाप घोड़ा चढ़े तो, का बोलथे? बेटा भी थोड़ा थोड़ा, ऐसे भी चलत हे ना। हाँ। जैसे आप मन के पिताजी बड़े जोकड़ के करत हैं, तो ओकर ले आप मन तो ओवर एक्टिंग ही करे बर लगही ना। हाँ। जैसे देख के मोर पिताजी आप मन ला मैं बोले ना, हाँ। मैं अभी जो भी रोल करत हूँ, जो भी करत हूँ गम्मत लाइन में, हाँ, तो मोला बहुत प्रेशर रहिथे। काबर, अगर अच्छा नहीं करिहूँ, तो मोर बाबूजी के नाम खराब होही। वो जो नाम कमाइस हे, तो मैं बिगड़ा डारे हूँ। तही प्रेशर रहिथे, कइसने करके अच्छा करो। मतलब विलुप्त हो जाही अपन के कलाकारी, है ना? आप मन के देख सकत हो, एमन के पूर्वज ले, एमन के दादा परदादा ले चलत चलत आत हे, साथे साथ एमन के पिताजी घलो हैं कलाकारी में, और एमन के जो, एमन खुद हैं, स्वयं हैं, है ना? आप मन के शादी वगैरह होए हे कि नहीं? हाँ, हो गए हे। अच्छा, हम सुने हैं ना, आप मन के डॉक्टरी वगैरह भी काम करथे। हाँ, हाँ, मैं फार्मासिस्ट हूँ, डॉक्टरी चलथे। हाँ, हाँ। मोर पेशा होथे डॉक्टरी के, हाँ, हाँ। लेकिन शौक के लिए मैं जाता हूँ। अच्छा। और घर के मन तो ऐसे सब मना करथे, हाँ, हाँ। एकदम बहुत मना करथे, लेकिन मैं लुका लुका के एक काम ला करे हूँ पहले। लुका छुपी, मतलब चोरी चोरी करके मन जात हे। हाँ। काफी कलाकारी लाइन हा बहुत ही मजा भी आथे, है ना? हाँ, काफी मजा तो बहुत आथे। में टेंशन वगैरह भी दूर हो जाथे। काफी पर सब सारी जतका है। है ना? हाँ। मतलब संगति एक ऐसे चीज है कि जितना भी तुम्हारा परेशानी, काम या कोई भी जरूरत पड़े, ओकर संगति में जाके ले भूल जाते हो, है ना? हाँ। अच्छा, तो आप मन के क्लिनिक कहाँ खोले हो, कौन गांव में? ये कुतरामाल, पाइकमाल के आसपास, नरसिंहनाथ। हाँ। कुतरामाल में मन खोले हैं, मन के जो है, 3 बजे शायद स्टार्ट हो जाथे, आप मन बोलत हो, है ना? 3 बजे स्टार्ट हो जाथे। पहले तो सुबह से वहाँ रहत रहे, सुबह से भी चालू रहिस। अभी 3 बजे से चालू करता हूँ। आप मन के पढ़ाई कहाँ तक होए है? पढ़ाई तो मोर बीए, बीए कंप्लीट, फार्मासिस्ट करने हैं डॉक्टर। आप मन के शादी हो गए हो बोले, है ना? हाँ। आप मन के बाल बच्चा? नहीं, नहीं होए है। अभी 1 साल नहीं पूरे है। अच्छा, मतलब अभी मतलब शादी होए 1 साल नहीं होए बोले, है ना? हाँ। आप मन देख सको तो एमन जो है दुलार सिंह भैया के एमन जो है छोटे लड़का हैं। जय माँ भैंसादरहिन छत्तीसगढ़ी नाच पार्टी सोन के चिरैया एमन जो है बड़े जोकड़ के काम करत हैं। तो कैसे लगिस वीडियो, लाइक सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। वीडियो अच्छा लगिस होही तो शेयर कर दहू। ऐसे ही वीडियो हमारे चैनल के माध्यम ले आप मन तक लगातार नवा पुराना कलाकार संगे संग किसान भैया मन कर गोठ बात करात रहथन। तो आज बर इतना ही, अगले वीडियो में फिर मिलथन। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। आप मन ला नमस्ते करत हूँ। और जय माँ भैंसादरहिन छत्तीसगढ़ी नाच पार्टी के मैं जोकड़, हीरो, डायरेक्टर, झलकी सब ये मन ला करत हूँ। तो आप मन देखियो वीडियो ला, अच्छा लगे लाइक सब्सक्राइब करियो, चैनल ला भी सब्सक्राइब करियो, और कोई भूल चूक माफ दिहो। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।